लीजिए भैया कि जैसन राज परिवेश न होई नेता केहू केतनो होई मगर अखिलेश न होई नेता केहू केतनो होई मगर अखिलेश न होई नेता केहू केतनो होई मगर अखिलेश न होई कि जैसन राज परिवेश न होई हो भैया जी तो बड़े हमारा बान सान हो ओ नहीं हो बड़े हमनी के सम्मान हो भैया जी तो बड़े हमारे बान सान हो ओ नहीं हो बड़े हमनी के सम्मान हो केहू केतनो होई मगर अखिलेश न होई कि भैया ना बड़े हई सब भईवन के अंदर लाज बचाई है अब की हमर भैया वीरेंद्र कि अखिलेश भैया कि अखिलेश भैया बड़े है सब भईवन के अंदर आई कर लाज बचाई है अब की हमर भैया वीरेंद्र।